गाँव देहात वाला आदमी के वीडियो में आप मन के स्वागत है। अभी मोला लछरा याद आइस कि मोला ब्लॉग जो है बनाना रहिसे। टमाटर में जो है काम चलत हवे, कोड़ा देवा गे, अउ गोदा घलो मरा गे, अउ आधा खेत मन में तो खातू घलो जो है देवा गे, अउ खातू जो है लास्ट जो है बचे हुए तीन, ऐसे तो बचे हुए तीन टप, एमे मिले यूरिया, राखड़ अउ 28-28 ग्रोमोर डीएपी वाला, अउ सल्फर अउ जाइम। तो ये अपन 40-50 किलो के एवरेज में मान के चलो एकड़ के हिसाब से जाही। तो थोड़ा बहुत जगह में खातू डालना है, अब जात हूँ मैं खातू जो है डालत हूँ। तो फाइनली जो है अपन आ गए हैं टमाटर वाले प्लांट में। 20 दिन लगभग हो गए, वो खेत मन में खातू डला चुके हैं, ये हुमा जो है डला चुके हैं। तो खातू डालथों कैसे, ये आप मन ला बता देथों। ये एक तरफ जो है डला गे टमाटर के पौधा के बगल में गोदा मारना है, ओकर बाद एक मुठा खातू भरना है। तो जस्ट इमेजिन यहूँ वैसने करना है। ये दे, यहाँ से इसे पकड़ना है, एक मुठा रहते ये दे, अब सीधे एला बुकना है। 1, 2, 3। ऐसे टाइप से जो है खातू डलई जो है चलथे। तो हाथ मन में खातू खुसर जाथे, नाखून मन में। अउ खातू डाले के बाद एला तोपना जो है ज़्यादा अच्छा जरूरी रहथे, अउ एला नी तोपबे त नाइट्रोजन फेर उड़ जाही पूरा, काबर एमा पानी जो है चालू होने वाला है। तो हाथ से गरजते हुए है पानी, हवा है। जीवन दायिनी है। हमर शिवनाथ नदी से कॉन्टैक्ट है कथे, सियान मन के कहना है, पता नहीं कहाँ से कनेक्ट है। सियान ते एकदम फास्ट करेस गा हाथ में। अरे बाप रे, ये ठीक है फिर। एती हमर दाई अकेला हो गए बिचारी, ओकर संगवारी मन नहीं आत हवे। कोनो के तबीयत ठीक नहीं है, कोनो घर पोतई चलत। कैसे दाई, काली संगवारी ला लेबे? तो बड़ी माँ हा का रिस बा, का करे ला रिस के भैरी हा? अभी? करू करेला खाए ले नहीं तो भाई। अउ हमर घर के मन टोरत हे गजा मूंग। का कथे, गजा मूंग तो कथे का गरिमा? अउ रथे कैसे, ओला खाए जाथे कि का है? मतलब नहीं, नहीं, एकर का काम आथे खास? सेम दाई, ये का काम आथे? बरा वरा बनाए के काम आथे का? अच्छा, सब्जी में खाथे? तो चीख के देखन दे। मूंग टाइप से थे। ठीक फल लगे हे, दवाई ववाई नहीं छिताए का? कोई दवाई नहीं लगे ना? मतलब एकर एला सब्जी में डाल के खाना है, मतलब दानादार ला ना पापा? दाना दाना ला ना? हाँ, अब एला कच्चा मुंगेसा टाइप से भी खा सकथे का? नहीं, एला पहली बार देखे हों ना मैं, तो एकर अउ का काम रथे दाई बता, गजा मूंग के? अउ का काम रहेगा? सब्जी में खाए करे। बस सब्जी में खाए के ना, नहीं तो जानकारी पूरा होन लेना चाहिए, ज्यादा अच्छा है ना। सब्जी के ला जानथन। बोले है नहीं। ऐसे नहीं। ऐसे टेका के तोरी। तो ये गजा मूंग। वो हद्दे, वो जगह है डूमर पेड़, डूमर पेड़ जगह चल जाबो गरिमा। ये हरे हमार तरफ के देसी अंजीर। कसम से यार, खाए के रहती तो इतना खवई खाते हो, इतना खवई खाते हो, मतलब कैसे बताऊं कितना खवई खाते हो। ये रे डूमर पेड़ के डूमर फर। ऐसे तो ये हा अंजीर के प्रजाति हुई कथों, लेकिन एमे ना कीरा रथे कथे यार, आँखी मुन के खाए जाथे कथे, पक गे पूरा एमे। देख तो गरिमा, फोड़ ना एला, कीरा है। ये दे उड़त हे। सही। ये दे देख ना, उड़त हे ये दे। हाँ, वो ठीक है, लेकिन अंजीर टाइप से, सेम अंजीर हरे रे बाबा ये हा। लेकिन अब का है, हमर तरफ एला, हमर तरफ खान नहीं, हमर तरफ एकर काम जस्ट इमेजिन शादी में मड़वा गड़ाए के टाइम में एकर यूज होथे। जबरदस्त फल लगे यार, वाह का बात है, देख के ऐसे लगत है नहीं गरिमा, कितना बेहतरीन लगत है। टमाटर वाला खेत म खातू भराए के बाद जो है अपन धनिया जो है ये वाला खने हन। अब धनिया मन ला खन खन के पूरा धोई काम जो है चले, लगभग 5 कैरेट एती हो चुके हे अउ एक कैरेट ये दे माड़े हे, ते ह बिना धोआए वाला है। तो फाइनली अभी खाना पीना खाए के टाइम जो है हो गए। फाइनली जो है अपन के खाना पीना निकल गए। एती है अपन के पास में आलू चना छोले मटर है, छोले वाला, अउ एती आमा के चटनी। तो एला खतम करे जाए, ओकर बाद जो है दूसरा टास्क में भिड़े जाए। अउ एती है अपन पास B12 से भरपूर मुरई, अउ एला तुरंत लघियात खने वाला, अउ तुरंत छीले वाला, कैसे का? A few minutes later. तो फाइनली संझा होवत होवत काम जो है पूरन होए के चालू। धनिया यहीं धोवत हे। अब मैं जो है दवाई मारने वाला हूँ, तो मैं पकड़ चुके हूँ एलियट। ये ह मरथे तेला जो है ठीक करथे, मतलब मरन नहीं दे। तो ये में जो है मेथी मरत हवे, अउ पेड़ बनाए बर ह्यूमेसेल ला डाल दूँ सोचत हवों। तो ये ला डाल के घोरना है, फिर घोर के छिड़कना है। संझा होवत होवत हमार ट्राली जो है भराने वाला है, तो मैं यहाँ फट ले भर देता हूँ। तो फाइनली जो है हमार गाड़ी जो है भर गया। वो हरियर हरियर धनिया देख के मोर एक ठक गाना याद आथे, हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल, मन मोही डारे मोरे जंवारा, मन मोही डारे। तो फाइनली जो है मोर ब्लॉग ला जो है यहीं तक जो है रखत हवों, काहे संझा होत होत ब्लॉग ला खतम करे के टाइम हरे। अगर आप मन हा मोर चैनल ला जो है सब्सक्राइब फॉलो नहीं करे हो त कर ले रहू। इंस्टाग्राम में देखत हो त, अच्छा इंस्टाग्राम में नहीं देखो, यूट्यूब वाला रे यार। इंस्टाग्राम में सीजी कलाकार गीतेश नाम से एक ठो पेज हावे मोर, सीजी किसान गीतेश करके, तो आप मन जाके दोनों आईडी ला एक बार देख सकते हो। मैं खेती बाड़ी वाला जानकारी अउ इसने मतलब जो भी करत रहूँ तो घर जानकारी देत रहता हूँ मैं, मिनी ब्लॉग जो है। अब एक ठक में जो है छत्तीसगढ़ के कुछ न्यूज हो गए, कुछ जानकारी हो गए, वैसे डालबे। तो आप मन के मया दुलार जो है मिलत रहे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, बने रहो।